हरियाली ला काट के कइसे होही जिनगी के निस्तारी। कइसे कका, का दुख होगे तोला गा? कइसे एकदम निराश बइठे हस गा? का बतावं बेटा, ओती बर तो हमर हसदेव के जंगल कटाई होवत हे। वो कटाई, हमर जंगल ला काट काट के साले मन कोइला खदान निकालत हे। जना मना कोइला ल ओमन खाही तइसे, हैं? अउ अतका बड़ हमर हसदेव के जंगल हे, तेन म जीवन चलत हे, जीव जंतु रहिथे। हाँ। ये सब चीज ल नइ सोचत हवय। ओही हसदेव जंगल म हमर जान बसे, हमर जान चलत हे। टंगिया तो पेड़ म तो टंगिया चलावत हे, लेकिन हमर सीना म टंगिया चलत हे। हाँ, अइसे लगत हे एकदम। तो साले ए भ्रष्टाचार मन हे ना, कोइला ल खाही, कोइला ला। हव, हमर जंगल ला बचावत हे, हमर जीव जान बचात हे, तेला नइ सोचत हे ना। का करी बेटा, बहुत सोचे लगत हे रे। हव। संगवारी हो, हमन एक दू झन कुछ नइ कर सकन, तुहर सपोर्ट चाहिए हमला। तुमन अगर एकता होहा, त हमर ओ जंगल ला कोई नइ उखाड़ सके, कोई नइ कटवा सके। संगवारी हो, अब तुहर ऊपर डिपेंड करथे, जितना ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर तुमन। जीवन बचाओ, जंगल बचाओ, हसदेव बचाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। विकास जेमा जिनगी के टूटे आस। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव।